रेडियो त्रिशूल पर आप सब ट्यून करले बाटे हमारे सूरीनाम के जनता। आज सातरदाख हेगा, 28 फेब्रुआरी खरतीन अब तैत होई गए है। आप सब कोई के नाम पर न्यूज़ यानी के दैनिक समाचार पुकार करे खरतीन। तो हमारे सूरीनाम के जितना जनता बा, सब डिस्ट्रिक्टन, तमाम रेसोर्ट में, सूरीनाम में और ऑनलाइन भी आपने प्रोग्राम को बहुत पसंद किए। www.radiotrishul.com, TBN के app Google play store से, फेसबुक पर, यूट्यूब पर आपने इतना मोहब्बत दिया और टेलीविजन कनाल 20.6। हर एक को, जहाँ तक आप हमें सुनते हैं, हर एक को अस्सलाम अलैकुम, नमस्ते, राम राम, goedemiddag, goedenavond, goedemorgen, जो भी हो, आपको भर भर के प्यार देते हैं और अपनी न्यूज़ पुकारबे। बाकी आगे जाए से पहले अगर आपके जीवन में खुशियां हैं, bent u jarig, कौनो खुशी की बात, मुबारक हो आपको। अगर आप बीमार है, पीड़ा है, दर्द है, घरे बाटे, ziekenhuis में बाटे, तंदुरुस्ती खातिन दुआ प्रार्थना है। कोनो गुजर गए तो आपके दुख में हम लोग शामिल हैं। सूरीनाम में आए तो आपको स्वागत। सफ़र करोगे कहीं से भी तो आपके सफ़र में आसानी होए, ताकि आप सलामती से अपने मंजिल पर जाके पहुँचे। जनता, न्यूज़ आप लोगन के नाम पर ब्रॉन होगी स्टार न्यूज़। और स्टार न्यूज़ से सबसे पहले हम weerbericht के साथ आपको खिदमत करब। और weer के बारे में, आज सूरीनाम में weer बोले laatste dag van februari verloopt warm, तो बोले बहुत गरम रहेगा। जनता, Meteorologische Dienst, आज फेब्रुआरी महीना के आखिरी दिन है और बोले गरम रही, बदरी बदरी होगी, फिर घाम। Later बोले binnenland में शायद पानी का programme. Langs de kust, Wanica, Commewijne, Saramacca, Nickerie, सबेरे झूर रही, बदरी बदरी होगी, होई सके छोटी से ताई तनी से पानी गिरीगा, मा बड़का बरखा ना। Dus ई था weer के बारे में, ja। Dan heb ik u dit ook meegegeven. ई मौसम के बारे में मैंने चर्चा कर दिया। Meteorologische Dienst आप लोगों के लिए रखता है ना, तो हम बता देवल करीला। Burn-out, ja, bij de politie is een groeiend probleem. जनता, हम आपसे बताइला, बोले कि तनी प्रॉब्लम हैगा, ja, और तनी से बवाल है। यहाँ पर लिखा गया, हम आपके तनी ई बतिया बता देई, onderzoek भइल है politiebureau Nieuwegrond पे, और बोले कि बहुत से कारण है, ja, बोले कि burn-out सिपाही के अंदर में एक बढ़ता हुआ प्रॉब्लम बा। अब आप लोगन सोचत होइयो, ई burn-out कौन ची बा ना? तो burn-out के माने हैगा प्रॉब्लम, उ लोग के situatie, mentaal थक जाते हैं, स्ट्रेस वगैरह। बोले politie के अंदर में ई बहुत बड़का प्रॉब्लम एगो हैगा और बढ़ता जा रहा है। एन एगो afstudeeronderzoek भइल है। धर्मवीर बलई जो खुद सिपाही है, पढ़ाई करिस है Academie voor Hoger Kunst en Cultuuronderwijs, उ अपने आप को richt करिस politiebureau De Nieuwe Grond पर। और उ बोले है कि बहुत बड़का Druck बा। Langdurig fysiek, emotionele belasting, hoge werkdruk, काम के drukte, hè? और steun कमती मिले leidinggevende और collega लोग से। बहुत problem। और सूरीनाम के जनता ऐसे बात है। ई बात धर्मवीर बलई ई onderzoek से बताइस है। तो सूरीनाम के जनता, ई बात स्टार न्यूज पे लिखा गया और हमने आपके नाम पे रखा। Politie भी बहुत drukking में काम करे है। Dat weten we ook. En het is zeker niet wat het wezen moet. हमारे प्यारे भाइयों, सब कुछ देश में महंगा होता जा रहा है। Inflatie in januari licht gestegen, jaarinflatie 11 procent. अब आप सोचत होइयो, inflatie कौन ची बोले मान, इब का बोलत है ना? तो inflatie के मतलब हैगा या कि सब कुछ के दाम चढ़ी और पैसा के waarde एकदम धंसता जा रहा है। और ऊ हो है ना, कस के हो है, तो सूरीनाम के जनता और कोई न klaag करे यार, बड़ी गजब की बात है। या तो देश के जनता ऐसे हैगा और यही सब तमाशा लिखा गया। हम आपसे बताइला, ex SPSB directeur Ginmardo Kromosuto en Anwar Hassan Khan voorlopig op vrije voeten. जनता, पुराना directeur Surinaamse Postspaarbank के गिनमार्दो क्रोमोसुतो और medeverdachte Anwar Hasan खान, ई लोगन के voorlopig rechter vrij छोड़ देइस बा। मार बोलिस है कि ओकर मतलब न है कि केस खत्म होई गे बा। ई लोग से सब बोलिस है, जाने तो कि तू लोगन के न mag बा देश से बाहर जाए के, और हरेक zitting पर ई लोगन के चाही मौजूद रहे के। सब rechtszitting verplicht हिस्सा लेवे के ई लोगन के केस, और बगैर Openbaar Ministerie, rechterlijke autoriteiten के इजाजत से ई लोग के न mag बा देश से बाहर जाए। त ई सब चीज zomaar न करी सबन, तो ई लोग लूट मार करिन है, बैंक के हेरा फेरी, fraude, जी हाँ, fraude करिन है, corrupt है, चोर है, और ई सब के voorlopig सब vrij छोड़िस बा। सूरीनाम के जनता, खाली तमाशा। ई देश में ज्यादा चोरी हो है। चोरी कर करके ई देश के ई सबन बैठाई धर देइस बा कि उठना अब मुश्किल होई गे बा। देश बैठक धर लेइस बा। चारों कंती खाली चोर। देखो क्रोमोसुतो, अनवर हसन खान है। जनता, हम बताई तू लोग से यार, है वैसी van Trigt। आगे में बताइल देव कुमार सीताराम है, Melkcentrale, फिर आइला तोम्पाई दलार, ओहू लोग चोरी करे। रुद्रकांत उमराव SZF में खाली चोरी। तो कैसे देश चली? ई लोगन ई देश को बैठा देइस गा चोर लोगन। हमारे प्यारे भाइयों, ऐसे तो देश न चली। और बतिया जैसे हई ओइसने हम बयान करबे। जाने तो घुमाई फिराई के ना। हमारे प्यारे भाइयों, ex medewerker, fastna misshandling, जनता en bedreiging। तो देखो तमाशा फिर, न्यू एम्स्टर्डम के पोलिसी एगो एक्स कामकर्ता के उठाई भीतर करिस है। मिसहैंडलिंग और धमकी देना एकर नाम पर है। पोलिसी लोगन के तार के जरिए melding मिलल कि एक आदमी न्यू एम्स्टर्डम में verdachte वे आ ओकर ऊपर हमला करिस। स्कोउत पहुंचल, सर फटा मिला, खून निकल रहा था और verklaring से जे नालिश करिस उ बताइस कि ओकर पहले वाला कामकर्ता या उ अपन एक्स कामकर्ता से बोले, "तू यहाँ से जा।" Verdachte नाराज भइल, धमकी दिया और टटई से मारिस जोन में लोतो रहा, मूड़ी में लग गए चोट। तो सूरीनाम के जनता, सिपाही इस आदमी को या VA को उठाई ले गए। तो बड़ी तमाशा है देश के अंदर में, ई लोगन खाली बबाल करल करे मान। अरे का गइलो तमाशा करे, बेकार में ये फंस गया, अब हवालात में बैठो जा करके। तो देश के जनता हम का बोली यार, खाली प्रॉब्लम देश के अंदर में खाली रमलई होएगा। और आगे जब हम बढ़ते हैं, अब हम आई गईली हैगा आप लोगों को लेकर waterkant.net पर। अब waterkant.net से कुछ और बातें हम आपके नाम पे रख देई। देखो, यहाँ पर हमारे सूरीनाम के जनता waterkant.net पे ई बात लिखल बा और लिखा है कि automobilist 67, मतलब 67 jaar के, sterft na 4 dagen na kettingbotsing. Veroorzaakster 23 aangehouden. जनता, एगो aanrijding भइल Anton Dragteweg में, होटल मैरियट के आसपास में। 67 jaar के गाड़ी चलाने वाला RV 16 फरवरी को इंटेंसिव केयर में Academisch Ziekenhuis में गुजर गए। 4 रोज बाद 23 jaar के bestuurster औरत HA ई aanrijding के veroorzaker मानल जा है। पोलिसी एके बंद करिस बा। Geyersvlijt में melding गइल, तीन गाड़ी aanrijding से रहा, kettingbotsing, और onderzoek से पता चलल है कि सब गाड़ी Anton Dragteweg से David Simonsstraat जात रहले richting Mahonielaan। जनता, पोलिसी बोले कि आगे वाला गाड़ी रुकल rechtsaf जाए के, दूसरा tweede voertuig वाला गाड़ी कस के rem करे है और जनता अगोरत रहा कि गाड़ी घूम जाए तो उ जात। Derde गाड़ी HA चलावत रहा, hoge snelheid से और ना रोक पाइस, भिड़ा दिया tweede voertuig पर और eerste voertuig पर भी लगल। Bestuurder दूसरा गाड़ी tweede voertuig के RV ई धक्का से बहुत चोटान और इंटेंसिव केयर में रहा। 4 दिन बाद गुजर गए। अब सूरीनाम के जनता, ऐसे ऐसे लिखल बा, openbaar ministerie लाश beslag में लेइस, फिर पलवार के दे देइस। अब veroorzaakster H.A. vrijdag 27 Februari को ओके politie बोलाइस, verkeer के सिपाही सुनिस है और बंद करिस है। औरत के गाड़ी beslag में लेवल गइल बा और ओकर rijbewijs घिंचान है। Dus आप लोग समझ ले तो ना, ऐसे ऐसे भइल है, खाली बवाल हो रहा है। कई दफे बोलली कि verkeerवा में ख्याल करियो, derde voertuig, ये औरत पीछे से भिड़ाइस है, और जो पीछे से भिड़ाइस, वो फौत है। या तो प्यारे भाइयों, ये बात को मैंने आपके नाम पे रखा। Aanrijding, रोज बोलिल verkeer में ख्याल करियो, बाकी जैसे सनकहा, जैसे झक्की, मूड़ी खराब होई गए हम बताइला, और रमलई खली करे सबन। देखो आज के दौर में इंसान जैसे शैतान करे लगल। Safe सेती camera जो लांटी लगाइल है, ओसे सबन दो rijder को पकड़िस, जोन दुई जने के जख्मी हालत में Saramaccaweg में छोड़ के चल गए रहा। बहुत विशाल, अब aanmeld करियो सिपाही लगे, वरना पता चलाई कई बजल बा। Saramaccaweg में aanrijding zondag 22 Februari को दुई जने चोटान है और गाड़ी चलाने वाला चल गए। Bromfietsers RS 40 और दुवो rijdster 52 जख्मी हालत में छोड़ के चल गए। और जनता सिपाही जब onderzoek करिस तो प्यारे भाइयों, जान गे सबन की के बा, safe सेती camera से जान गे। या और verdachte को सबन ओकर घर पे opspoor करिस। Politie के हाथ से ही फरार था। 5 रोज बाद हाजिरी देइस, direct गिरफ्तार, बंद है। Strafbaar feit है, कोई के जख्मी हालत में छोड़ के चला जाइयो, शैतान बाटो का है कि मूड़ी में खाली घास भरल बा। अब हवालात में सड़ो जा करके। सूरीनाम के जनता हम का बोली, कौनो देखो सनकहा पगला घर चलावत रहा और elektriciteitsmast में Kwattaweg में भिड़ा देइस, ओ तो देखे लायक के ना है। और चलाइयो पगला घर, hogesnelheid से, ई सनकहा, ई झक्की, सब चपराई धर देइस गा। प्यारे भाइयों, यही होई जब verkeer में न जनियो gedragen करे तब। या, और आज के लिए मेरे भाइयों, हम आप लोगन के नाम पे खबरें बयान कर ली बाटी। मोई से रहियो और लड़कन के ख्याल करे, verkeer में गौर करिए मान। या कौन gedrag दिखावे तू लोगन? स्मोको करके ढकोल के पगला घर रेस करियो, बवाल है। लड़कवन से बतियाइयो, चोरन चपाटन से होशियारी। और प्यारे जनता, एगो gezin हैगा यार, relatie बा, त eerlijk रहो, या हराम काम ना करे, कोनो बहरे कुपारी गंधौरा मलीच आपके घर न भस्म करे, या कोनो बहरे मलीचिन। ख्याल करियो, बताइला हम। Oplichter, कुलच्छन, चपराहा, लकड़पेच, मलीच, ई सबसे बहुत बचा करके। और प्यारे भाइयों, मोई से रहिए आप लोगन, सतर्क रहे, अलर्ट रहे। इंसान को शैतान बनने में देर न लगे, रोज बोलीला तो। Dus ख्याल करिए और अच्छा कार्य करे। हराम करियो, गुनाह करियो, मुंह गिर जाई, मुंह ना दिखाई पाइयो कहीं पर ना। En als u zich aangesproken voelt, धनेसर वीरकांत विंकल। अच्छे से रहियो, बात जैसे बा वैसे हम बयान करीला। और खत्म करने से पहले होली के मौके पर कविश कल्चरल हाउस, कोकोबी याकोव नंबर 48। ध्यान दे आप, Kwart-weg en Derde Rijweg, RGD Public बगले में, Rams the Spirit of India, Indira Gandhi weg में, Rams the Spirit of India, Meerzorg में, Oost-West-Verbinding, Nieuwe Nickerie, Gouverneurstraat 116, और weg nummer 30, बोंदू खान के सामने। अइयो, होली बाजार आपके लिए है। आइए, होली पर्व के जितना सामान है, यहाँ पर assortiment बम। आइएगा। और कल zondag 1 maart को 9 बजे सवेरे से खुल जाई। ठीक है, आओ आराम से खरीदारी करें। होली के दिन भी सेवा। शुक्रिया। आज के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। सबके राम राम, नमस्कार। जिंदगी रही तो भेंट होई। शुक्रिया।